स्कूली छात्र अउ पालक मन बर आइस बड़का खबर। स्कूल शिक्षा मंत्री 100% उपस्थिति के संग स्कूल के संचालन बर दिहिस संकेत। कैबिनेट बैठक म लेहे जा सकत हे फैसला। महंगाई के विरोध म कांग्रेस द्वारा प्रदेश भर म निकाले जावत हे पदयात्रा। पीसीसी चीफ मोहन मरकाम अपन समर्थक मन संग केंद्र ला घेरत हुए करिस महंगाई के विरोध। पदयात्रा म भारी संख्या म देखे बर मिलिस हुजूम। ओपन स्कूल के परीक्षा फार्म भरे ले चूके छात्र मन ला फार्म भरे बर मिलिस एक अउ मौका। अब 30 नवंबर तक फार्म करे जा सकही जमा। छात्र मन द्वारा करे जात प्रवेश परीक्षा के मांग ला देखत हुए बढ़ाए गई समय सीमा। महंगाई के विरोध म पदयात्रा म निकले पीसीसी चीफ मोहन मरकाम किसान मन के चेहरा म लाइस खुशी। कहिस, बेमौसम बरसा ले बर्बाद होए फसल के एवज म सरकार दिही मुआवजा। महासमुंद के सराईपाली म 83 किलो गांजा के संग दू अंतर्राज्यीय तस्कर गिरफ्तार। जब्त गांजा के कीमत हे 16 लाख रुपया। लग्जरी कार के डिक्की म छिपा के उड़ीसा ले जांजगीर चांपा कति जावत रहिन तस्कर। राजधानी ले सटे इलाका आडवाणी हायर सेकेंडरी स्कूल बिरगांव म कोरोना दिहिस दस्तक। छात्रा के कोरोना पॉजिटिव पाए जाए म पालक मन म मचिस हड़कंप। 3 दिन स्कूल बंद करे के निर्देश। रायपुर धरसीवा म विस्तार एग्री उद्योग कति ले करे गए जन सुनवाई म होइस बवाल। ग्रामीण युवक मन नवा उद्योग के जन सुनवाई के करिस विरोध प्रदर्शन। प्रदर्शन के बाद जन सुनवाई होइस स्थगित। किडनी के बीमारी ले जूझत गरियाबंद के सुपेबेड़ा वासी मन ला डायलिसिस बर अब नइ परय भटकना। मरीज के घर म ही होही डायलिसिस। एखर बर सरकार अब पेरिटोनियल डायलिसिस के सुविधा कराइस उपलब्ध। अउ बीजापुर म सब इंजीनियर ल 7 दिन बाद माओवादी मन सकुशल करिन रिहा। दरअसल हफ्ता भर ले जंगल म भटकत रहिस सब इंजीनियर के पत्नी अउ नक्सली मन ले सकुशल रिहा करे के करे रहिस मांग।